আল্লাহ তুমি আল্লাহ বলি এখন দোয়া করবে সবাই আমিন আমিন বলতে থাকুন আল্লাহুম্মা আমিন اللهم آمين استغفر الله العظيم الذي لا اله الا هو الحي القيوم واتوب اليه ربنا تقبل منا انك انت السميع العليم اللهم امين اللهم اني اسالك من الخير كله عاجله واجله ما علمت منه وما لم اعلم اللهم امين واعوذ بك من الشر كله عاجله واجله ما علمت منه وما لم اعلم اللهم امين اللهم اغفر للمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات اللهم امين والف بين قلوبهم واصلح ذات بينهم اللهم امين وانصرنا على عدوك وعدوهم امين اللهم اجعل الكفرة الذين يصدون عن سبيلك امين ويكذبون رسلك اللهم امين ويقاتلون اولياءك اللهم امين وخالف بين كلمتهم اللهم امين وسلل اقدامهم اللهم امين وشتت شملهم اللهم امين وخرب بيوتهم اللهم امين وزلزل اقدامهم اللهم امين وانزل بهم بأسك الذي لا ترده عن القوم المجرمين اللهم امين الا رسول رب العالمين تو سندر محفل تو بڑو محفل کو توفیق دی اللهم امين اپنے محفل کے علاقہ دن رحمت سے برکت سے ذریعہ اللهم امين اللہ دوست مرتضان سے اللہ یہ محفل کے سبے کی تو نجات ذریعہ بنے گی اللهم امين محفل کو رکھے تو اللہ अनेक लोग अनेक कष्टों करते अल्लाह कमेटी लोग मुरब्बी लोग युवक लोग अल्लाह बाबू मियाँ होते अल्लाह सब लोग अल्लाह अनेक लोग कष्टों करते दान खैरात करते दारा शरीक होते जितने भावे अल्लाह अपने सभी के कबूल अल्लाह अल्लाह ये महफिल के अल्लाह अपने हमारे सभी की जो नजात ज़रिया बने अल्लाह अल्लाह आज का ये महफिल जो इससे अल्लाह ये महफिल का हमारे दिन जो नजात ज़रिया बनी है अल्लाह रहमत को जो रहमत बरकत का जारी रखकर तौफीक दिए अल्लाह अल्लाह अनेक लोग दुआ चाहिए अल्लाह सभी ने मकसद के अल्लाह पे पूरा सुन अल्लाह अनेक लोग बीमार आते अल्लाह से फायदा मिला ठीक को अल्लाह हमारे दूसरे अनेक लोग के माँ बाबा नहीं अल्लाह माँ बाबा कब्र के अल्लाह माफ करिए अल्लाह हमारे आजाद के अल्लाह अपने माफ करिए अल्लाह हाजी साहब और अनेक मुरब्बियान हमारे खलीफा लोग अनेक लोग कब्र चली गए अल्लाह सभी कब्र आजाद के अपने माफ करिए अल्लाह कब्र के जन्नत के बागान बने अल्लाह क़यामत के दिन अल्लाह हमारे सभी के अल्लाह रहमत से साया मुझसे कर अल्लाह अल्लाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शफाअत नसीब की अल्लाह अल्लाह और के कौसर पानी का तौफीक की अल्लाह अल्लाह पूरा रास्ते के पार और तौफीक की अल्लाह अल्लाह हमारे सभी के खाती पर कमों में मुसलमान बने अल्लाह हमारे दिल की दुनिया मोहब्बत हर को ले जाए अल्लाह